जय जोहार संगवारी हो, तो आगे मैं ह कोनो वीडियो लेके, जेन मैं खेलने वाला बहुत दिन के बाद म CS rank match, काबर के अभी नवा सीजन आए हे CS rank म, तेथी बर मैं ह इलाइट मास्टर में रहे हूँ, तेन में ले उतर के ना मैं ह आ चुके हूँ डायमंड 4 म। तो डायमंड 4 म 2 स्टार में पहुँचे रहे हूँ, तो 2 स्टार ला थोड़ा बहुत खेल के मैं एती बार हीरोइक म पहुँचे हूँ संगवारी हो। तो एती बार हम मैच ला खेलबो आज बहुत दिन के बाद म CS rank. ओहू म अपन अकेला खेलूँ मैं, कोई मोर सब संगी मन तभी मैच में खेलत हवय, सब रैंक पुश करत हवय CS म। तो चलथन अब मैं ते मैच ले मैं स्टार्ट कर दे हवं और रैंडम प्लेयर मन सन खेलबो, देखथन कैसना कैसना बंदा आथे। तो हमार पार तो सुघर बंदा सन आए से लगत भाई, सुघर सुघर बंदा से आए हे। तो मोर एती बार मैच चालू हो चुके हो, हमार लग चुके हो गाइस बरमुडा म, पीक म आए हन हमन ह, सीधा पीक म लग चुके हमार मैच ह। अउ मैं ले ले हूँ गन म डबल USP, अउ बंदा अपोनेंट म भी सुघर बंदा आए होथे, ज़्यादा खास बंदा नहीं आए हे, थोड़ा नुबड़ा बंदा सने हे, तो बहुत ठीक बंदा है भाई, काबर के हमला मार भी सकत बंदा मन ह। चलथन भाई सामने तरफ, ड्रॉप की तरफ हो सकत बंदा ह। भाई दोनों बंदा एक है, दो बंदा मन ह सामने तरफ भाई, मोर डैमेज दिस बंदा। एक बंदा हेडशॉट मारे ट्राई करे हैं भाई, लेकिन बंदा हेडशॉट पड़िस हे, लेकिन ओकर दूसरा टीममेट है, दोनों मिलके ना मोर मार दिस हवय, नॉक कर दिस हे। लेकिन मोर टीममेट मन मार डरे भाई, सामने तरफ जब बंदा खड़े हवय ऑफलाइन, पता नहीं, हाँ, आगे भाई बंदा ओकर नेट आगे, पता नहीं का है। तो भाई वो सामने पर भाई बंदा मन तो थी भाई जावत हवय, लेकिन मोला तो लगत नहीं है मैं चला राउंड निकाल पाबो। त मैं चलता भाई से जोन के अंदर म मरेला, काबर भाई अब वो भाई मन तो मैच निकाल नहीं सके, ऐसे लगत मोला। तेखर ले मैं जोने में मर जाता हूँ। और भाई ओती बार तो मोर टीममेट में जनाऊ नॉक हो चुके हैं, अब सिर्फ एक झन लड़की और बचे है। शराब ना है भाई एकरो, खतरनाक ना शराब बॉय, मतलब शराबी बॉय। अरे शराब बॉय बोल रहे भाई, शराबी बॉय है वो ना, यहू लड़का है। तो भाई कोई बंदा दिखत नहीं है भाई, अकेला बचे लड़की है भाई, सामने एक बंदा आवत हवे भाई, ओकरे पिंग हाई, मोर पिंग भाई, मोर पिंग हाई होत है, 199 चल रही पिंग हाई है, देख रहे हैं 133, 110 भाई, सब पार होइस ना यार, पिंग हाई इतना खतरनाक पिंग हाई होथे भाई, का बताऊँ मैं। तो कोई बात नहीं संगवारी, इतनी बात मोर लग चुके हैं, फिर दूसरा राउंड हमारे इतनी बार, जब हम पहला राउंड हार चुके हो ना, दूसरा राउंड लग चुके हैं हमारे पर, का बोलते, फैक्ट्री में। तो भाई कोई बंदा दिखत नहीं है, सामने तक बंदा हुकांग बन रही सब है, तेन बंदा मारे ट्राई करत हूँ भाई, सामने तरफ बंदा भगत हवे भाई, बंदा ऊपर एम नहीं जाते यार भाई, बंदा जावत है सामने तरफ भाई, ऊपर जा। अबे बंदा ऊपर हेड में नहीं जमत भाई, अबे गुल्लू ला पड़त है, का बोलथे गुल्लू ला भाई, वो बंदा छोड़ता हूँ यार, मैं पाछू तरफ चलता हूँ, सामने तरफ घर के तरफ में अंदर डहर। अबे सामने तरफ भाई बंदा प्रेशर फेंका, का बोलथे भाई, इतना HP कम कर दिस मोर। मैं भागता हूँ पाछू तरफ, मेरी मारे था पड़ी शुरू भाई, जस्ट निकले भाई, बंदा दो तीन बंदे भाई, दो बंदे शायद। अबे भाई सुतरो आखुच मांगे थे बंदा मन हम। ले देख बचे तस्वीर नहीं थी तो मर जाते मैं हाँ। और सामने भाई दो बंदा बचे हवय, एक मोर टीममेट हमें तीन बंद बचे हवय, एक मोर टीममेट एक बंदा ल नॉक भी कर दे हे, और एक टीममेट ले एक बंदा ल मैं अपोनेंट के बंदा ल मैं डैमेज दे ट्राई करे हूँ, लेकिन बंदा जैसे निकलिस बंदा ला फिर फिनिश कर दे हूँ। इतने हम एक मैच जीत चुके हवन, और बंदा में ले मिलिस भाई पर राइफल, तो मैं G36 ले मेरे फेंकी हूँ, काबर के G36 ले मैं नहीं रखा, काबर के मोर सन पैराफल अच्छा चलथे भाई। तो मैं G36 ले छोड़ के मेरे UMP उठा लेता मैं, और हेलमेट उठा ले हूँ, ग्लोअल उठा ले हूँ। तो चलथन सीधा गेम के अंदर में। इतनी बार आ चुके हैं संगवारी हो गेम फाइट करे ला। तो एक बंदा हेडशॉट दे हूँ 70 के। भाई सामने वो बंदा वाटर पके का भाई? अबे भाई बंदा ही मेरे यार, मैं वो तो तेरे लुकात मोको दिखते हैं डर बंदा ला मैं चल दिस खाते भाई तस्वीर लगा के। तो कोई बात नहीं संगवारी हो, काबर के भाई तू बंदा भाई पूरा स्क्वाड सब खत्म हो गया भाई। तीनों बंदा मोर टीममेट मन नॉक कर दे रहिसे रैंडम प्लेयर मन। ते अथी बार तो संगवारी हो, अब मैं मर चुके हूँ, कोई बात नहीं, काबर के मैं बहुत मरे हदारी के। अब भाई चौथा राउंड हमारे स्टार्ट हो चुके हैं संगवारी हो, इतनी बार। इतनी बार तो हमार देखथन भाई, अब अथी में मोजी 36 मिल गए। अब मैं उठाऊँ फिर से UMP, काबर के UMP में थोड़ा ऐसे रहा थे, काबर के भाई अच्छा लगथे मोला UMP हा। त चलथन भाई से गेम के अंदर डहर फाइट करे बंदा मन से, सामने तरफ बंदा मन गिस, बंदा डैमेज दे ट्राई करे दोनों बंदा ला। भाई बंदा तो एक तरफ हम थी भाई LC डहर आवत शायद, इसलिए लगिस मैं LC डहर देखता हूँ, बंदा नीचे लात होही ना, तो बंदा ही मारे ट्राई करी। हाँ भाई बंदा जैसे आही ना बंदा मारे ट्राई करी। हाँ ऐसी भाई बंदा इस बंदा पता नहीं है भाई, बंदा आही नहीं आही, चलता भाई नीचे तरफ, और बंदा तो नहीं दिखत हे भाई, बंदा आथे भाई तस्वीर का भग जाए मिले। बंदा निकलिस। अबे भाई, ग्लूवाल भी नहीं लगिस। अरे भाई, का ग्लूवाल, चार ग्लूवाल मस्काबे नहीं करा भाई, ग्लूवाल है यार। अब बंदा मोला हेडशॉट मार दिस हे मेरे। भाई, कितना मरा था मैं मैच में। साइलेंट मारी भाई, साइलेंट हमारी सब है। एमे सिर्फ शराबी बॉय बचे हे अउ देसी ट्विस्ट। अब भाई सिर्फ दू बंदा अउ बचे हवय अपोनेंट में, हमर तरफ तीन बंदा बचे हवय, तीनों भाई मन बचे हवय रैंडम प्लेयर के। अब भाई सामने दू बंदा डैमेज ट्राई करिस, पाछू वाले संगवारी हे जेन पाछू में रहिस हे। अब भाई बंदा हेडशॉट मारिस शराबी हे। एक बंदा अउ बचे हे भाई, कति हे बंदा ह? भाई बंदा पूरा किल हो चुके हवय। अउ भाई यहू राउंड ला हम जीत चुके हवन। हमारे यहाँ पर हमारे एमेर भाई हमार तीन राउंड जीत चुके हवन अउ सिर्फ अपोनेंट वाले मन एक राउंड भर जीते हवय। तेथी बर संगवारी हो हमारे लग चुके हवय सेंटोसा मा मैच हा। त एमे मैं का लाऊं, शॉटगन लाऊं का शायद? भाई शॉटगन नहीं लग रहा यार, काबर के भाई शॉर्ट रेंज में मैं नहीं है, थोड़ा मिड रेंज में है, फाइट है होही ए मेरन। त मैं यूएमपी ले ले हूँ अउ हेलमेट वेस्ट ले ले हूँ अउ थोड़ा वो का बोलथे ग्रेनेड सिर्फ फेंकाथे भाई तीन का, तेन ला नाम नहीं जाना भाई ओखर। चलथन भाई सीधे जोन के अंदर। भाई फाइट करे ला चुके हथी और मैं बंदा सामने तरफ भाई दू बंदा हवय। बंदा मैं ट्राई करत हूँ भाई, बंदा भाई ग्लू लगा ली सामने तरफ। मैं सीधा रश करूँ बंदा मन ऊपर रस्सी लगा के। भाई बंदा मन नहीं दिखत यार। अब पाछू को आथे भाई, पाछू तरफ जाहूँ मैं बंदा ला मारे ला। पाछू तरफ ले कहूँ आथे तो नहीं आत भाई, पाछू तरफ ले नहीं आत भाई, आत बंदा आथे। अबे ग्लू लग जा भाई, बंदा ही भाई, बंदा सीधा हेडशॉट पड़िस यार, तबाही। बंदा जैसे कोई बंदा पूरा फिनिश हो चुका है, मैं मेडी मार थोड़ा, मैं मेडी मार लेता हूँ। अउ सिर्फ एक बंदा अउ बचे रहिस भाई, वो बंदा पूरा फिनिश हो चुके हवय। एथे मैच हमर हो चुके हे संगवारी हो बुया फाइनली। 1-4 से हमर बुया हो चुके मैच ह। देखथन हमला कतक प्लस मिलथे मैच म, देखथन संगवारी हो कतक प्लस मिलथे मैच म हमला। प्लस कितना भाई, का कतना स्टार प्लस होथे हमला? तो भाई मैं 3 स्टार में रहे हूँ हीरोइक में, 4 स्टार पहुँच चुके हम। अति भाई बुया स्ट्राइक पे 4 के बन चुके हैं यार मोर। अउ दू किल भाई, बहुत कम किल करे हम यहाँ, का के मरीज करे ना सब कहाँ। तो कोई बात नहीं संगवारी हो, तो मैच में तो अच्छा गइस मैच है। तो आप मन ला वीडियो कैसे लगिस बताओ कमेंट करके। तो वीडियो में नवा हो तो वीडियो ला लाइक कर दो अउ चैनल ला सब्सक्राइब करके बगल वाले बेल आइकन के बटन ला क्लिक करके ऑल में सेट कर दो संगवारी हो। अउ वीडियो ला अपन संगी मन संग ज़्यादा से ज़्यादा शेयर करिहा। तो यही तो आज के वीडियो, तो मिलथन कोनो नवा वीडियो में, तब तक के लिए बाय बाय संगवारी हो। वीडियो ला अपन संगी मन संग शेयर जरूर करिहा। तब भाई बाय।